Suraj Madhubani presented by DD Production House Sakri चॉकलेटिया बम फोड़ा बहुगे अब की दिवाली न छोड़ा बहुगे आ दुनु चॉकलेटिया बम फोड़ा बहुगे DJ Good Madhubani DJ Good लक्ष्मी पूजा में डीजे बजाइबो आ सब छौरी के पूजा करइबो गे जान सुन लक्ष्मी पूजा में डीजे बजाइबो आ सब छौरी के पूजा करइबो एगो फराका लके हम एबो सुना गे एगो फराका लके हम एबो साझे में भेंट करबौगे अब की दिवाली में छोड़बौगे अब चॉकलेटिया बम फोड़बौगे अब की